एंजल म्यूजिक प्रेजेंट। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। बकलोले बासाखी बकलोले बासाखी बकलोले बासाखी बकलोले हमर भातार सखी बकलोले हरता दुनु जो बनावा करता सखी बड़ी मनावा से जिया पनाही चोली खोले बकलोले बासाखी बकलोले हमर भातार बाटे बकलोले बकलोले बासाखी बकलोले बकलोले बासाखी बकलोले बकलोले बासाखी बकलोले हमर भातार बाटे बकलोले। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। होखता जवानी मोर जियान ए सखी होखता जवानी मोर जियान ए सखी देवे नाही सैया ध्यान ए सखी कबो ना कुछो करे पाजा में नाही धरे लाली लगाई कहे जाके धोले बकलोले बासाखी बकलोले हमर भातार बाटे बकलोले बकलोले बासाखी बकलोले बकलोले बासाखी बकलोले। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। चढ़ली जवानी हमर भइल बाटे बम चढ़ली जवानी हमर भइल बाटे बम नई के सैया जी के तनको हो बम आवेले आधी आधी राहती करेले हमसे न बाती से जिया प आवे कुछु ना बोले बकलोले बासाखी बकलोले हमर भातार मिलल बकलोले बकलोले बासाखी बकलोले बकलोले बासाखी बकलोले बकलोले बासाखी बकलोले हमर भातार बकलोले। आप सुन रहे हैं एंजल म्यूजिक का शानदार प्रस्तुत। राइटर अजय कुछ जाने ना सखी राइटर अजय कुछ जाने ना सखी सुनील सौरभ कभो माने ना सखी अनिल अंगर से कहरब प्यार हो जाई भले जिंदगी बेकार कहेला सुन अपने से टोले बकलोले बासाखी बकलोले हमर भातार बाटे बकलोले बकलोले रे सखी बकलोले हमर भातार मिलल बकलोले। मोबाइल नंबर 83 40 72 15 32।